एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत गी आत्मनिर्भर बनाने लेई नौ मंत्र दस्से। पुलस ते सीआरपीएफ आसेआ श्रीनगर शैह्र दे लाल चौक इलाके च घेराबंदी करियै तपाशी अभियान चलाया गेआ। इस दौरान होटलें दी बी जांच कीती गेई। जम्मू कश्मीर सरकार नै जीपीएफ इंटरस्ट रेट परतियै रिवाइज कीते। जम्मू रेलवे डिवीजन नै 1 दिसंबर थमां गेड 7 तैह्त होर रेल गड्डियां चलाने दा फैसला कीता ते मौसम विभाग नै 4 दिसंबर तगर मौसम आम तौर पर खुश्क रौह्ने दी पेशगोई कीती। खबरें दी तफसील कन्नै शगुफ्ता चौधरी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें देशै गी आत्मनिर्भर बनाने आस्तै नौ मंत्र दस्से ते इंदे प्रति लोकें दी प्रतिबद्धता दा आह्वान कीता। इस मौके उप्पर प्रधानमंत्री होरें उडुपी च श्री कृष्ण मठ दे श्रद्धालुएं गी बी संबोधित कीता। प्रधानमंत्री होरें अज्ज जिनें नौ प्रस्तावें दा जिक्र कीता, उंदे चा इक साढ़ी परानी पांडुलिपियें दा संरक्षण बी ऐ। उनें अग्गें आखेआ, हमारा पहला संकल्प होना चाहिए कि हमें जल संरक्षण करना है, पानी बचाना है, नदियों को बचाना है। हमारा दूसरा संकल्प होना चाहिए कि हम पेड़ लगाएंगे। देश भर में एक पेड़ मां के नाम अभियान को गति मिल रही। इस अभियान के साथ अगर सभी मठों का सामर्थ्य जुड़ जाएगा तो इसका प्रभाव और व्यापक होगा। तीसरा संकल्प कि हम देश के कम से कम एक गरीब का जीवन सुधारने का प्रयास करें। प्रधानमंत्री होरें इब्बी आखेआ ऐ जे साढ़ा पराना ज्ञान अगली पीढ़ी तगर बी पजाया जाना चाहिदा। उनें भारतीय लोकें अग्गें अपील कीती ऐ जे ओह् अपनी विरासत ते परंपराएं कन्नै जुड़ी दियें प्रसिद्ध 25 थाह्रें दी बी यात्रा करन। प्रधानमंत्री होरें अग्गें आखेआ ऐ जे भगवद गीता, जेह्ड़ी भगवान श्री कृष्ण हुंदी शिक्षा ऐ, केंद्र सरकार दे मते सारे कार्यक्रमें लेई म्हेशा प्रेरणा स्रोत रेही ऐ। पुलस ते केंद्रीय रिजर्व पुलस बल नै लाल चौक इलाके च घेराबंदी करियै तपाशी अभियान चलाया। तपाशी अभियान बड़े मते व्यस्त कारोबारी इलाके च चलाया गेआ। केईं सारी टीमें बक्ख-बक्ख होटलें ते गैस्ट हाउसें च चानचक्क छापेमारी कीती ते सैलानियें दे रिकार्ड चैक कीते। इस दौरान उत्थुआं दी सुरक्षा बवस्था दा बी आकलन कीता गेआ। एह् अभियान केईं घैंटे तगर जारी रेहा। खीरी रिपोर्ट हासल होने तगर कोई बी संदिग्ध गतिविधि दी जानकारी हासल नेईं होई। जम्मू कश्मीर वित्त मैह्कमे नै माली ब'रे 2025-26 दी दूई ते त्री तिमाही आस्तै जनरल प्रोविडेंट फंड यानी जीपीएफ दी ब्याज दर च संशोधन करदे होई इक नमां आदेश जारी कीता ऐ। भारत सरकार नै वित्त मंत्रालय आसेआ हाल च गै जारी कीती गेदी अधिसूचनाएं गी अपनाने दे मगरा जारी कीते गेदे इस आदेश मताबक दमें तिमाही जुलाई थमां सितंबर 2025 ते अक्तूबर थमां दिसंबर 2025 लेई ब्याज दर 7.1 फीसद तैऽ कीती गेई ऐ। संशोधित कीती गेदी दर केंद्र शासत प्रदेश च सब्भनें जीपीएफ ग्राहकें पर लागू होग। जम्मू कश्मीर सरकार नै अपने मंत्रियें आस्तै सिविल सचिवालय श्रीनगर च मौजूद रौह्ने आस्तै दिसंबर 2025 थमां जनवरी 2026 तगर दा रोस्टर त्यार कीता ऐ। इक आदेश दे मताबक सेह्त मंत्री सकीना इत्तू दिसंबर म्हीने दी 8 थमां 12 तरीक तगर श्रीनगर सचिवालय च मौजूद रौह्ङन, जिसलै के 15 थमां 19 दिसंबर तगर ट्रांसपोर्ट मंत्री सतीश शर्मा सिविल सैक्रेटेरिएट श्रीनगर च मौजूद रौह्ङन। एह्दे कन्नै गै उप मुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी गर्मियें दी राजधानी श्रीनगर दे सिविल सैक्रेटेरिएट च 22 दिसंबर थमां 26 दिसंबर तगर मौजूद रौह्ङन, जदके कृषि मंत्री जावेद अहमद डार 29 दिसंबर थमां 2 जनवरी 2026 तगर श्रीनगर सचिवालय च लोकें आस्तै मौजूद रौह्ङन ते जल शक्ति मंत्री जावेद अहमद राणा 5 जनवरी 2026 थमां 9 जनवरी 2026 बश्कार श्रीनगर दे सिविल सैक्रेटेरिएट च मौजूद रौह्ङन। भारतीय सेना च शामल होने सरबंधी विशे पर इक लैक्चर दा सरिस्ता कीता गेआ। एह्दे च किश्तवाड़ दे सरकारी डिग्री कालेज दे सरबंधी विद्यार्थियें ते एनसीसी कैडेटें नै हिस्सा लैता। इस लैक्चर दा मकसद युवाएं गी सशस्त्र बल च शामल होने लेई प्रेरित करना हा। इस दौरान युवाएं गी समें दी पाबंदी, नेतृत्व ते राष्ट्र सेवा बारै जानकार बनाया गेआ। इस कार्यक्रम दा सरिस्ता असम राइफल्स आसेआ 10 जेके बटालियन एनसीसी भद्रवाह ते जीडीसी किश्तवाड़ दे सैह्योग कन्नै कीता गेआ। इस मौके पर अपने लैक्चर दौरान मेजर जनरल अक्षय चक्रवर्ती होरें भारतीय सेना च शामल होने बारै केईं सारी स्कीमें बारै जानकारी दित्ती। इस बारै होर जानकारी दिंदे होई प्रोफेसर पृथ्वी राज होरें आखेआ, आज एक लेक्चर विषय आयोजित किया गया, जिसमें 7 आसाम राइफल से मेजर अक्षय चक्रवर्ती ने कैडेट्स को संबोधित किया और इंडियन आर्मी ज्वाइन करने के लिए शुरू से आखिरी तक की प्रक्रिया कैडेट्स को समझाई। कैडेट्स काफी पूर्वक इस कार्यक्रम में बने रहे। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू उप्परा सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। उधमपुर, पठानकोट डीएमयू ते कटरा ते नमीं दिल्ली बश्कार श्री शक्ति एक्सप्रेस सनें चार रेलगड्डियां 1 दिसंबर 2025 थमां परतियै शुरू होआ करदियां न। एह् रेलगड्डियां सतमें चरण तैह्त चलाइयां जा करदियां न। एह्दे मगरा छे चरण आलियें रेलगड्डियें गी परतियै ब्हाल कीता जाई चुके दा ऐ, जेह्दे कन्नै जम्मू संभाग च रेल यातायात सामान्य होआ करदा ऐ, जेह्ड़ा 26 अगस्त गी होई दी भारी बरखाएं ते हाड़ें करी रेलवे दे पुलें ते पटड़ियें गी होए दे नुकसान दे बाद पूरी चाल्ली कन्नै ठप्प होई गेआ हा। सतमें चरण तैह्त चलने आली रेलगड्डियें च इक रेलगड्डी दा नंबर ऐ 14662, इक होर गड्डी दा नंबर ऐ 22462 ते इक होर रेलगड्डी दा नंबर ऐ 74906। जम्मू कश्मीर नै नमें सिरेआ तैयार बिजली दी बंड सरबंधी सैक्टर आली योजना तैह्त पूरे प्रदेश च 3,81,000 शा मते स्मार्ट मीटर लांदे होई इस दिशा च 40 फीसद तगर प्रगति गी हासल करी लैता ऐ। नवंबर 2020 च रम्भी गेदी इस परियोजना दे तैह्त 2026 तगर 9,50,000 स्मार्ट मीटर लाने दा लक्ष्य मित्थेआ गेदा ऐ। बिजली विकास विभाग आसेआ जारी एह्कड़े सुधारें दा मकसद दक्षता च होर बी सुधार आह्नना, बिजली ढांचे गी तगड़ा बनाना ते बिजली सरबंधी नुकसान गी घट्ट करना ऐ। ध्यानजोग ऐ जे जम्मू खित्ते च अजें तगर 1,87,000, जिसलै कि कश्मीर च 1,93,000 स्मार्ट मीटर लाए जाई चुके दे न। कश्मीर दे दो कुशल कारीगिरें, रैनावाड़ी दे मंजूर अहमद खान ते आलमगिरी बाजार दे ख्वाजा नजीर अली होरें गी केंद्रीय कपड़ा मंत्रालय आसेआ दस्तकारी दी श्रेणी च बड़ी मती प्रतिष्ठत आह्ले राश्ट्री सम्मान कन्नै नवाजेआ गेआ ऐ। दस्ती तौर पर कालीन बुनने ते सोजनी कढ़ाई च उत्कृष्टता लेई इनें कुशल कारीगिरें गी औंदी 9 दिसंबर गी नमीं दिल्ली दे विज्ञान भवन च राश्ट्रपति हुंदे आसेआ एह् सम्मान भेंट कीते जाङन। इंदे अलावा दो होर कारीगिरें मशकूर हमीद ते मीर अशरद हुसैन हुंदा बी विशेष तौर पर जिक्र कीता गेआ। अधिकारिएं दा आखना ऐ जे इस सम्मान कन्नै कश्मीर दिएं दस्तकारिएं गी घरेलू ते अंतर्राश्ट्री बजारें च नमीं पंछान हासल होग। आयुष मंत्रालय दे तैह्त रामबन जिले च आयुष विभाग औषधीय आह्ले बूह्टें दे विकास ते राई-बाई गी बढ़ावा देने लेई कार्यक्रम दा आयोजन करा'रदा ऐ। औषधि आह्ले बूह्टे लम्मे समें थमां रिवायती चिकित्सा च इस्तेमाल कीते जंदे न। एह् बूह्टे इ'यै नेह् रसैनें दा उत्पादन करदे न जेह्ड़े कीड़े, बमारिएं ते परजीवियें थमां बचांदे न। आयुष मैह्कमे दी इस पैह्लकदमी दा मकसद इनें बूह्टें दी राई-बाई गी मकामी प्रणालिएं कन्नै जोड़ना ऐ, जेह्दे कन्नै सेह्त ते नरोएपन गी बढ़ावा दिंदे होई टिकाऊ राई-बाई प्रथाएं गी बढ़ावा दित्ता जाई सकदा ऐ। इस बारै च होर जानकारी दिंदे होई सीनियर मैडिकल अफसर ते रामबन जिले दे योग कोआर्डिनेटर डाक्टर मसूद इकबाल जरगर होरें आखेआ। हमारे यहाँ रामबन में भी एक मेडिसिनल प्लांट्स की प्रमोशन के लिए हम ऑर्गेनाइज करने जा रहे हैं डिस्ट्रिक्ट लेवल का एक सेमिनार, जिसका जो मकसद होगा कि हम कैसे इसको प्रमोट कैसे करेंगे। प्रमोशन है, कंजर्वेशन है, कल्टीवेशन है, और क्योंकि मेडिसिनल प्लांट्स के लिए हम, तो इसमें एक हमारा एक बेहतरीन प्रोग्राम रहेगा। हम कोशिश करेंगे कि जो हॉर्टिकल्चर डिपार्टमेंट और फॉरेस्ट डिपार्टमेंट, इनको भी हम यहाँ पे इनवाइट करके और फार्मर्स को इनवाइट करके, ताकि हम लोगों को इस तरह जागरूक करें कि वो मेडिसिनल प्लांट्स उगाएं। जम्मू कश्मीर च अगले 5 दिनें दौरान तापमान च 1 थमां 2 डिग्री दी कमी औने दी मेद ऐ। मौसम विभाग नै 3 नवंबर संझा ते 1 दिसंबर बडलै मौसम आमतौर पर खुश्क रौह्ने दी पेशगोई कीती ऐ। उआं 4 दिसंबर तगर गासै पर आमतौर पर खुश्क बने दा रौह्ग। 5 दिसंबर गी दपैह्री मगरा गासै पर बदल छाई सकदे न ते कश्मीर खित्ते ते जम्मू खित्ते दी किश थाह्रें पर दरम्याने दर्जे दी धुंध बी छाई सकदी ऐ। इस बारै होर मती जानकारी दिंदे होई सरबंधी अधिकारी नै आखेआ। अगले 2 दिन में, आज और कल ऐसा ही रहेगा, 100%, इसमें कोई तब्दीली नहीं आएगी। परसों थोड़ा 1 तारीख को या 30 तारीख की शाम से थोड़ा क्लाउडी हो जाएगा, उससे नाइट की टेम्परेचर में थोड़ा इम्प्रूवमेंट आ जाएगी, अदरवाइज ज्यादा चेंज नहीं आएगी। यही मौसम ऐसा ही रहेगा 4 तारीख तक बराबर। तो एक हफ्ते के लिए ड्राई, वाइड स्प्रेड ड्राई ही रहेगा, कहीं पर कोई रेनफॉल, स्नोफॉल, क्लाउडीनेस, इसका कोई इम्कान नहीं है, सिवाय इसी 30 तारीख की शाम और 1 तारीख की सुबह को थोड़ा सा क्लाउडी हो जाएगा हाई रिज पे, लेकिन बारिश वारिश नदारद। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत गी आत्मनिर्भर बनाने लेई नौ मंत्र दस्से। पुलस ते सीआरपीएफ आसेआ श्रीनगर शैह्रा दे लाल चौक इलाके च घेराबंदी करियै तपाशी अभियान चलाया गेआ। इस दौरान होटलें दी बी जांच कीती गेई। जम्मू कश्मीर सरकार ने जीपीएफ इंटरेस्ट रेट परतियै रिवाइज कीते न। जम्मू रेलवे डिवीजन ने 1 दिसंबर थमां गेड 7 तैह्त होर रेल गड्डियां चलाने दा फैसला कीता। ते मौसम विभाग ने 4 दिसंबर तगर मौसम आम तौरा पर खुश्क रौह्ने दी पेशगोई कीती। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।